आकाशवाणी। खबरां शिवी सूरी कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इंडोनेशिया दे जकार्ता च आसियान भारत शिखर सम्मेलन च शामल होए। आसियान भारत व्यापक रणनीतिक सांझ भ्याली गी होर मजबूत करने पर राजी होई गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दी जी20 अध्यक्षता मानव केंद्रित प्रगति उप्पर केंद्रित, तां जे अखीरले कोने तक्कर वैश्वीकरण दा लाह् पुज्जी सकै। दिल्ली जी20 शिखर सम्मेलन लेई विश्व नेताएं दी मेजबानी लेई पूरी चाल्ली तैयार। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 4 ब'रें च कोई 1.8 बिलियन अमरीकी डालर कीमतै दी संपत्ति आर्थिक मुजरमें ते देश छोड़ियै नस्सी गेदे भगौड़ें थमां बरामद कीती गेई ऐ। हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत आसियान सैह्योग गी बधाने ते सशक्त करने लेई 12 सूत्री प्रस्ताव पेश कीता ऐ। एह्दे च संपर्क सुविधा, डिजिटल बदलाव, व्यापार ते आर्थिक सांझेदारी, हाल दी चुनौतियें दा हल, लोकें बश्कार आपसी सरबंध ते रणनीतिक सांझेदारी गी होर मजबूत करना शामल ऐ। प्रधानमंत्री होरें दक्खन पूर्बी एशिया, भारत, पश्चिम ते एशिया, यूरोप गी जोड़ने आह्ली मल्टी मॉडल संपर्क ते आर्थिक गलियारे गी स्थापत करने दा प्रस्ताव बी रक्खेआ। श्री मोदी होरें आसियान जोड़ीदारें कन्नै भारत दे डिजिटल सार्वजनिक ढांचागत सुविधाएं गी सांझा करने दी पेशकश बी कीती। उ'नें डिजिटल बदलाऽ ते वित्तीय संपर्क सुविधा च सैह्योग उप्पर ध्यान केंद्रत करदे होई डिजिटल भविक्ख लेई आसियान भारत कोश दी घोशणा बी कीती। मोदी होरें आपसी साथ सैह्योग बधाने लेई ज्ञान ते भागीदारी दे रूपै च कम्म करने लेई आसियान ते पूर्वी एशिया दे आर्थिक ते अनुसंधान संस्थान लेई सैह्योग दी पेशकश बी कीती। प्रधानमंत्री होरें आसियान मुल्खें गी विश्व स्वास्थ्य संगठन, WHO, आसेआ भारत स्थापत कीते जा'रदे रिवायती चिकित्सा लेई विश्व केंद्र च शामल होने लेई बी साद्दा दित्ता। उ'नें मिशन लाइफ उप्पर बी मिलियै कम्म करने दा बी आह्वान कीता ते जन औषधि केंद्रें राहें लोकें गी सस्ती ते खरे मयार आह्ली दोआइयां उपलब्ध कराने च भारत दे नजरिये गी सांझा करने दी गल्ल उप्पर बी जोर भरेआ। प्रधानमंत्री होरें आतंकवाद, आतंकवाद गी पैहा मुहैया कराने आह्लें दे खलाफ सख्त रौंह् अपनाने ते साइबर दुष्प्रचार दे खलाफ आपसी सैह्योग बधाइयै एह्दे खलाफ खत्म करने दी गल्ल बी कीती। मोदी होरें आपदा प्रबंधन ते समुद्री सुरक्षा बारै सैह्योग बनाने लेई बी गलाया। कार्यक्रम दौरान समुद्री सैह्योग ते खाद्य सुरक्षा उप्पर दो संयुक्त प्रस्तावें उप्पर बी सैह्मति प्रगट कीती गेई। विदेश मंत्रालय च सचिव सौरभ कुमार होरें गलाया जे प्रधानमंत्री हुंदी इंडोनेशिया यात्रा लौह्की पर बड़ी मती उपयोगी ही। उ'नें शिखर सम्मेलन च प्रधानमंत्री हुंदी भागीदारी कन्नै भारत आसियान सरबंधें गी मजबूती मिलग। आसियान ते भारत, आसियान भारत सामरिक रणनीतिक सांझ भ्याली गी मजबूत व्यवहारिक कार्यप्रणाली गी लागू करने कन्नै होर डूंह्गा करने उप्पर मन्नी गे न। इस भ्याल राहें शांति, प्रगति ते सांझी समृद्धि 2021-25 गी लागू कीता जाग। एह् गल्ल आसियान भारत आसेआ समुंदर सरबंधी सैह्योग उप्पर सांझे बयान च आखेआ गेआ, जेह्ड़ा जे जकार्ता च 20में आसियान भारत शिखर सम्मेलन च होई, जिस च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इंडोनेशिया च शिरकत कीती ही। बयान मताबक, इस च आसियान भारत सैह्योग गी समुंदरी रक्षा ते सुरक्षा उप्पर बसा भरोसा बनाने दे हीले वसीले करने, तालमेल ते आपातकाल प्रतिक्रिया ते मनुक्खी मदाद ते आपदा सरबंधी मदाद ते होरनें राहें होर मजबूत करने दा फैसला लैता ऐ। एह्दे च समुंदरी हद्दें दी क्षमता बधाना ते जानकारी सांझा करना ते खित्तै च विशेषज्ञें राहें सैह्योग गी होर मजबूत करने उप्पर बी राजी होई गे न। समुंदरी प्राधिकरणें ते कनून लागू करने आह्ली एजेंसियें बश्कार साथ सैह्योग ते तालमेल गी बढ़ावा देने उप्पर बी राजी होई गे न। आसियान भारत समुंदरी स्रोतें च टकाऊ विकास, समुद्री जैव विविधता ते इको प्रणाली दे संरक्षण, जलवायु परिवर्तन उप्पर नकेल कस्सना ते समुद्री आबादी उप्पर नीली अर्थव्यवस्था च बढ़ावा देने लेई बी राजी होई गे न। एह्दे च आखेआ गेआ ऐ जे कि खित्तै च खाद्य सुरक्षा ते पोषण गी टकाऊ ते जिम्मेदाराना प्रयासें राएं बढ़ावा देने दा फैसला कीता ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गलाया जे भारत ने अपनी जी20 अध्यक्षता दौरान मानव केंद्रित विकास ते वैश्वीकरण दा लाह् अखीरले कोने तक्कर पुजाने गी यकीनी बनाने लेई लोड़चदे जतन कीते न। मोदी होरें गलाया जे भारत लेई जी20 दी अध्यक्षता छड़ा इक उच्च स्तरीय राजनयिक जतन नेईं हैन। उ'नें गलाया जे लोकतंत्र दी जननी ते विविधता दे मॉडल दे रूपै च भारत ने इस अनुभव दा दरवाजा दुनिया लेई खोली दित्ता ऐ। प्रधानमंत्री होरें गलाया जे भारत दी जी20 अध्यक्षता ने रुकावटें गी दूर करने ते आपसी सैह्योग दे जतनें गी बधाने दा कम्म कीता ऐ। उ'नें गलाया जे भारत दी अध्यक्षता इक नेह् विश्व दा आह्वान करदा ऐ जित्थै आपसी एकता मतभेदें दे उप्पर हावी हुंदे न। मोदी होरें गलाया जे भारत ने जी20 अध्यक्ष दे रूपै च इस गल्ल गी यकीनी बनाने दा जतन कीता ऐ जे हर मुल्ख दी आवाज सुनी जा ते सारे मुल्ख अपना योगदान देन। प्रधानमंत्री होरें गलाया जे वॉइस ऑफ ग्लोबल साउथ शिखर सम्मेलन च 125 मुल्ख हिस्सा लैता ते एह् भारत दी अध्यक्षता च सभनें शा म्हत्तवपूर्ण आयोजन शा इक ऐ। उ'नें गलाया जे भारत दी अध्यक्षता च ना छड़े अफ्रीकी मुल्खें दी अजें तक्कर दी सभनें शा बड्डी हिस्सेदारी होई ऐ, सगुआं अफ्रीकी संघ गी जी20 दे स्थाई सदस्य दे रूपै च शामल करने उप्पर बी बल दित्ता गेआ ऐ। मोदी होरें गलाया जे भारत ग्रीन हाइड्रोजन इनोवेशन केंद्र दे कन्नो-कन्नी स्वच्छ ते हरित हाइड्रोजन लेई इक वैश्विक परिस्थितिकी तंत्र बनाइयै बी उब्भरोग। प्रधानमंत्री होरें गलाया जे जी20 दी अध्यक्षता इक जन संचालित कार्यक्रम बनी गेदा ऐ। उ'नें गलाया जे जी20 च भारत दी अध्यक्षता दे अखीर तक्कर भारत दे 60 शैह्रें च 200 शा मतियां बैठकां आयोजित होआ'रदियां न, जिंदे च 125 मुल्खें दे तकरीबन 1 लक्ख प्रतिनिधियें दी मेजबानी कीती जाग। भारत 18वें जी20 शिखर सम्मेलन दी मेजबानी करने लेई त्यार ऐ। पूरे विश्व थमां जी20 नेता शनिवार थमां शुरू होआ'रदे वैश्विक समारोह च हिस्सा लैने लेई नमीं दिल्ली पुज्जा'रदे न। मॉरिशियस दे प्रधानमंत्री प्रविंद जगन्नाथ ते नाइजीरिया दे राष्ट्रपति बोला अहमद तिनुबू होर पैह्लें गै राश्ट्री राजधानी पुज्जी चुके दे न। होर दूए मुल्खें दे राष्ट्र अध्यक्ष ते शासन अध्यक्ष बी अज्ज दिल्ली पुज्जा'रदे न। तोआईं सभनें नेताएं दा स्वागत करने लेई राजधानी च सब्भै तैयारियां मुकम्मल करी लैती गेदियां न। दिल्ली पुलस ने शिखर सम्मेलन लेई सुरक्षा दे व्यापक इंतजाम कीते न। हवाई अड्डे, सम्मेलन आह्ली थाह्र ते प्रतिनिधियें दी रुकने आह्ली थाह्रें उप्पर सुरक्षा दे निग्गर इंतजाम कीते गेदे न। सीआरपीएफ, राष्ट्री सुरक्षा गार्ड ते भारतीय सेना बी सुरक्षा प्रबंधें च अपना योगदान देआ'रदी ऐ। नमीं दिल्ली जिले दा पूरा इलाके गी कल बडलै थमां ऐतवारें तक्कर पूरी चाल्ली कंट्रोल जोन च रक्खेआ गेदा ऐ। तोआईं राश्ट्री राजधानी गै विदेशी परौह्ने लेई बड़े शैल सनाह्कड़े ढंगै कन्नै सजाया गेदा ऐ। भारत मंडपम गी लोकें लेई आकर्षण दा केंद्र बनाई गेदा ऐ। 48मां टोरंटो अंतर्राश्ट्री फिल्म महोत्सव अज्ज शुरू होई गेदा ऐ। एह् 17 सितंबर तोड़ी जारी रौह्ग। इस महोत्सव च भारतीय प्रतिनिधिमंडल दी अगुवाई सूचना ते प्रसारण मंत्रालय च फिल्म मैह्कमे दे संयुक्त सचिव पुथुल कुमार होर करङन। टोरंटो अंतर्राश्ट्री फिल्म महोत्सव दे आधिकारिक ताल च छे भारतीय फिल्मां चुनी गेइयां न। इ'नें फिल्में च तरसेम सिंह ददवार दी डियर जस्सी, निखिल नागेश भट्ट आसेआ निर्देशित किल ते करण बुलानी दी thank U for coming शामल ऐ। केंद्र ने ऑनलाइन मंचें पर डार्क पैटर्न्स दी रोकथाम ते रेगुलेशन लेई मसौदा दिशा निर्देश उप्पर सार्वजनिक टिप्पणियां मंगियां न। केंद्र ने ऑनलाइन मंचें गी सलाह दित्ती ऐ जे कि ओह् उपभोक्ता दी पसंद च हेरफेर करने ते उपभोक्ता हक्कें दी खलाफवर्जी करने लेई अपने ऑनलाइन इंटरफेस च डार्क पैटर्न गी शामल करियै अनुचित बपार अभ्यासें च शामल नेईं होना लोड़चदा ऐ। उपभोक्ता मामले मंत्रालय ने आखेआ जे कि ई-कामर्स प्लेटफार्म, कनून फर्म, सरकार ते अपनी इच्छा कन्नै उपभोक्ता संगठनें सने सब्बै हितधारकें कन्नै व्यापक विचार-विमर्श दे बाद मसौदा दिशा निर्देश तैयार कीते गे न। मंत्रालय ने आखेआ जे कि दिशा निर्देश सब्बै व्यक्तियें ते ऑनलाइन मंचें, जिस च विक्रेता ते विज्ञापन देने आह्ले शामल न, उप्पर लागू होग। इ'नें दिशा निर्देशें दा मकसद इ'यै नेही चीजें दा पता लाना ऐ। मंत्रालय ने आखेआ जे कि दिशा निर्देश नेह् प्रयासें दी निगरानी करने दे मकसद कन्नै आंदी गेई ऐ, जेह्ड़ियां उपभोक्ताएं लेई प्रतिकूल हैन। मैह्कमे ने आखेआ जे कि ओह् उपभोक्ता दी पसिंद दी हिफाजत करना ते पारदर्शिता ते आजादाना बपार बजार गी बढ़ावा देना लोड़चदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। जाति ते सार्वजनिक शकैतें ते मुद्दें ते पिंशन लेई राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे कि पिछले 4 ब'रें च आर्थिक मुजरमें ते देश छोड़ियै नस्सी गेदे भगौड़े थमां कोई 1.8 बिलियन अमरीकी डालर दी कीमतै दा संपत्ति बरामद कीती गेई ऐ। उ'नें आखेआ जे कि 2014 थमां काले धन रोधी कनून ने इंदे थमां कोई 12 बिलियन अमरीकी डालर कोला बी मती कीमतै दी संपत्ति गी कुर्क करने दा मदद कीती ऐ। श्री सिंह होरें एह् गल्ल नमीं दिल्ली च सीबीआई मुख्यालय च अपनी किस्मा दे पैह्ले अंतर्राष्ट्रीय पुलस सैह्योग दिवस गी संबोधित करदे होई आखी। उ'नें आखेआ जे कि हाल च किश ब'रें च भगौड़े ते मुजरमें गी फगड़ने च खासा बाद्दा होआ ऐ। खास करियै अक्तूबर 2022 च 90मां इंटरपोल जनरल असैंबली दी मेजबानी दे बाद। मंत्री होरें आखेआ जे कि इस ब'रे तोड़ी कोई 19 मुजरम ते भगौड़े गी बापस आह्नेआ गेआ ऐ। जापान पिछले म्हीने भारत आसेआ चंद्रमा आह्ले मिशन दी सफलता दे बाद चंद्रमा दी सतह उप्पर सॉफ्ट लैंडिंग करने आह्ला पंजमां देश बनने दे लक्ष्य तोड़ी अग्गें बधा'रदा ऐ। इक चंद्र लैंडर लांच कीता गेआ ऐ। जापान आसेआ चंद्रमा दी जांच पड़ताल लेई स्मार्ट लैंडर गी HIIA rocket उप्पर अंतरिक्ष च भेजेआ गेदा ऐ। स्मार्ट लैंडर चंद्रमा तोड़ी इक लम्मा रस्ता तैऽ करा'रदा ऐ ते 4-5 म्हीनें च लैंडिंग करोग। लांच खराब मौसम करी पैह्ले त्रै बारी स्थगित होई चुके दा ऐ। इसी पैह्ले 26 अगस्त गी लांच होना हा। थाईलैंड दे चियांग मई च किंग्स कप 2023 फुटबाल मैच च भारत दा मकाबला इराक कन्नै बरोबरी उप्पर चला'रदा ऐ, जिस च दौनें टीमां 2-2 दे स्कोर उप्पर हियां। हून पेनल्टी शूटआउट राहें गै खेढ दा फैसला होग। भारत 16वें मिंट च अग्गें होई गेआ ते मगरा इराक 28वें मिंट च बरोबरी उप्पर आई गेआ। इक होर मैच च मेजबान थाईलैंड दा मकाबला लेबनान कन्नै होग। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इंडोनेशिया दे जकार्ता च आसियान भारत शिखर सम्मेलन च शामल होए। आसियान भारत व्यापक रणनीतिक सांझ भ्याली गी होर मजबूत करने पर राजी होई गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दी जी20 अध्यक्षता मानव केंद्रित प्रगति उप्पर केंद्रित, तां जे अखीरले कोने तगर वैश्वीकरण दा लाह् पुज्जी सकै। दिल्ली जी20 शिखर सम्मेलन लेई विश्व नेताएं दी मेजबानी लेई पूरी चाल्ली तैयार। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 4 ब'रें च कोई 1.8 बिलियन अमरीकी डालर कीमतै दी संपत्ति आर्थिक मुजरमें ते देश छोड़ियै नस्सी गेदे भगौड़े थमां बरामद कीती गेई ऐ। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।